मेरे से तुझे। पहले तले उतरिया। तले? हाँ। तले नहीं उतरता। मेरे पिताजी और माँ ने ये कहा, न्यू कह, देख बेटे, हर आदमी से दूर ही बच के रहना, दूर से राम राम कर लेना। अच्छा। और अगर कोई जनानी हो तो उससे तो घणी दूर के बच के चलिए। अच्छा। हाँ। जनानी ते तो जरूर करनी चाहिए बात। ना ताऊ, नहीं तो देख ले फिर। पिताजी ने मना कर दिया। जैसा आया है वैसे ही चला जाएगा। कोई बात नहीं। अच्छा। हाँ, कहे। ते छोरे। हाँ। अपना नाम बता ना, नाम क्या है? नाम मेरा सत्यवान। तो मेरा नाम सावित्री है, तेरे नाम सत्यवान है। हाँ। मेरा नाम सावित्री है। हाँ। तो जोड़ी बिल्कुल एकदम ऐसी। या जोड़ी कैसे मिला दी तन्ने? भैया, जोड़ी मिला रहे हैं, ताली बजा दो एक बार। या अचानक, हाँ, यहाँ ब्याह का जुगाड़ कर रहे हैं, हमारा ब्याह करवा दो। या अचानक रल मिल के। कैसे मिला दी? हाँ। हाँ। हाँ? ये जोड़ी क्यों मिला दी अचानक ऐसे? जोड़ी तो मिलेगी। ना, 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 ना। सुन। हाँ। काम बूझ रहा था ना? हाँ। यहाँ। ते सुन। हाँ। शादी का इरादा है, शादी का। या जोड़ी शादी की है? हाँ। लेकिन मैं तो शादी नहीं जानता क्या चीज हो। अच्छा? ना। शादी नहीं जानता? ना। देखिए बावले ने। शादी नहीं, ब्याह जानता हो? ना ब्याह जानता। मैरिज जानता हो? ना मैरिज जानता। वेडिंग जानता हो? ना वेडिंग जानता। मुझे बताया ही नहीं मेरे माता पिता ने, और उसी स्कूल में पढ़ा हूँ मैं अपने माता पिता के ही। अच्छा। हाँ। तो फिर सुन। हाँ। अब देहाती में आ जा। हाँ। कि तेरे घर में, म्हारे घर में, तेरे घर में हाँ। मेरी जैसी हाँ। कोई है? हाँ, है। कौन है? है। कौन है? मेरी माँ है। अरे, अरे, यहाँ माँ का जिक्र चल रहा है। तेरे घर में मेरे जैसी कोई जवान सी छोरी? ना, ना, जवान सी नहीं है। तो फिर? हाँ। कर ले संपर्क। अच्छा। तू भी राजी और हम भी राजी। मतलब, मतलब? काम बन गया फिर तो। मतलब, मतलब मत ना करा, मतलब ही कर ले बस। साफ बता तू क्या चाहती है? क्या चाहती हूँ? हाँ। तो सुन। मुझे ऐसा लगे, हाँ। तू पाणि ग्रहण संस्कार की कह रही है। तेरे की, पाणि ग्रहण संस्कार तो जाने बावला और ब्याह शादी नहीं जानता। ना। हैं? संस्कृत पढ़ाई है। तू तो संस्कृत पढ़ रखा दिखे। हाँ, हमारे पिताजी संस्कृत जाने हैं। अच्छा। लेकिन मेरी और तेरी शादी ब्याह पाणि ग्रहण संस्कार नहीं बन सकता। सुने। हाँ। ये जो है ना ये, हाँ। अब मैं क्या करूं? हाँ। इसे हृदय भी कह दे, अच्छा। इसे दिल भी कह दे। हाँ। ताऊ, मुंह बंद कर ले, मक्खी बड़ जाएगी। कोई बात नहीं है, उसे भी सटकेंगे आज हम। कह दे तू, तू मक्खी तो तू मुझे, मैं तुझे सटकने वाला हो रहा हूँ। सुन। हाँ। मैं क्या कह रही थी, तने भुलवा दिया। अच्छा। ये जो है ना ये, हाँ। ये यहाँ ट्रांसफर हो गया। अच्छा। बता क्या करूं? इसमें मेरी कोई गलती नहीं, अपना इलाज करवा कहीं जा करके। अरे इलाज, तू ही डॉक्टर ढूंढ रखा हमने। हार्ट अटैक के मरीज होंगे कोई, उनसे इलाज करवा। अच्छा। हृदय रोग विशेषज्ञ से। अच्छा। हाँ। तो तने के बीमारी है, क्यों नहीं ब्याह करवाना चाहता तू? बता दूं? हाँ, बता। पक्कम पक्का? पक्कम पक्का। तो सुन। तोड़ कर दे। के मैं निर्धन तने कोई साहूकार चाहिएगा। कोन्या, मने तो तू चाहिए। अच्छा। हाँ। ना, ना। कर ले काम। मैं निर्धन तने साहूकार चाहिएगा। तो सुन। हाँ। और के मेरे रोम रोम में, वो मेरे रोम रोम में, रोम जाने? हाँ, जानू। जब तू पाणि ग्रहण संस्कार जाने तो रोम भी जानता होगा। जानू। हैं? हाँ। कि मेरे रोम रोम में, ओ मेरे रोम रोम में, ओ मेरे रोम रोम में बस गया तू भरतार चाहिएगा। मेरे रोम रोम में रम गया तू भरतार चाहिएगा। ओ मैं निर्धन तने, ओ मैं निर्धन तने साहूकार चाहिएगा। मेरे रोम रोम में बस गया तू भरतार चाहिएगा। मेरे रोम रोम में बस गया तू भरतार चाहिएगा। हाँ, तेरे घर जैसे, तेरे घर जैसे मेरे ठाठ नहीं। तेरे घर जैसे मेरे ठाठ नहीं। ओ मैं धरती में सो लूं जो तेरे खाट नहीं। मैं धरती में सो लूं जो तेरे खाट नहीं। मेवा और मिष्ठान, मेवा और मिष्ठान यहाँ चाट नहीं। मेवा और मिष्ठान यहाँ चाट नहीं। ओ मैं रूखी सूखी खा लूं कोई आंट नहीं। ओ मैं रूखी सूखी खा लूं कोई आंट नहीं। तनै बिछुए और बिंदी, हाँ। तनै बिछुए और बिंदी, सब सिंगार चाहिएगा। कोन्या, फिकर मत ना करे, मजे कर। मेरा ब्योंत नहीं है रमझोल पर रहने का। बता दूं मन्ने के चाहिए? बता। अरे मन्ने मजे कुछ ना चाहिए। बता तो। सुन। ओ मेरा सब सिंगार, ओ मेरा सब सिंगार, ओ मेरा सब सिंगार तू ही है, तेरा प्यार चाहिएगा। मेरा सब सिंगार तू ही है, तेरा प्यार चाहिएगा। ओ मैं निर्धन तने, ओ मैं निर्धन तने साहूकार चाहिएगा। ओ मेरे रोम रोम में बस गया जो भरतार चाहिएगा। मेरे रोम रोम में बस गया तू भरतार चाहिएगा। ओ कभी आर कभी पार लगाती है नजर, कभी आर कभी पार लगाती है। ओ सैया घायल किया रे तूने मेरा, ओ सैया घायल किया रे तूने मेरा जिगर। अपना नाम बता दो। राखी, राखी। राखी भाई 200 रुपए से सम्मान करिए, जोरदार ताली बजा दो एक बार। 100 वापिस दे। हैं? दोबारा देके, देने के लिए आएगी। अच्छा, 100 वापस दे दे भाई। हाँ, दोबारा भी तो आना है। हाँ, क्या बात है? हाँ, हाँ, हाँ। मेरे रोम रोम में बस गया, मेरे रोम रोम में बस गया तू भरतार चाहिएगा। हाँ, ये बात। मैं सांवला तू रंग की सै गोरी गोरी। मैं सांवला तू रंग की सै गोरी गोरी। इसका कहना है कि मैं तो सांवला हूँ, मैं तो काला हूँ और तू गोरी है। हाँ, हमारी जोड़ी नहीं मिलनी इसलिए चाहिए। जोड़ी नहीं मिले। हाँ। थोड़ा सा रंग उधार ले ले। ना, ना, ये उधार नहीं चलती है चीज। ले ले। नहीं। अरे मको ले ले। ना, ना, और कुछ कहे अगर तुझे कहना हो तो। अच्छा। हाँ। कृष्ण जी कैसे थे? वे तो सांवले थे। और राधा जी कैसी थी? राधा तो गोरी थी। तो जोड़ी ऐसे थी। और राम जी की जो तस्वीर बनी है रामलला की, हाँ। या भी सांवली बनी है। अच्छा। बतला ले, कर ले बातचीत। मैं सांवला तू रंग की सै गोरी गोरी। मैं सांवला तू रंग की सै गोरी गोरी। ओ गोरी राधा से मिलगी काले कृष्ण की जोड़ी। ओ गोरी राधा से मिलगी काले कृष्ण की जोड़ी। ओ गोरी राधा से मिलगी काले कृष्ण की जोड़ी। मैं कंगला, हाँ। मैं कंगला तू दिखे साहूकार की छोरी। मैं कंगला तू दिखे साहूकार की छोरी। ये भी तेरी बात बिल्कुल फेल जाएगी। क्यों? तन्ने वो बात नहीं सुनी हाँ। कि मोहब्बत के बाजार में इज्जत नहीं देखी जाती। हाँ। अच्छा। कि मोहब्बत के बाजार में इज्जत नहीं देखी जाती, ना। और यदि माल अगर पसंद हो तो कीमत नहीं देखी जाती। हो जाए दिल अगर किसी को, दे दिया दिल अगर किसी को, तो उसकी दौलत नहीं देखी जाती, और हो जाए प्यार अगर किसी से तो उसकी सूरत नहीं देखी जाती। जोरदार उसकी तालियों से सूरत नहीं देखी। बात पसंद नहीं आई क्या भैया? तो मुंह फाड़ क्या देख रहे हो? ताली ठोको ना जल्दी। हाँ। मैं कंगला तू दिखे साहूकार की छोरी। मैं कंगला तू दिखे साहूकार की छोरी। मेरी राधा से मिलगी काले कृष्ण की जोड़ी। गोरी राधा से मिलगी काले कृष्ण की जोड़ी। कंगला तू दिखे साहूकार की छोरी। मैं कंगला तू दिखे साहूकार की छोरी। हाँ, धन दौलत क्या चीज, बंधी मन से मन की डोरी। हाँ, धन दौलत क्या चीज, बंधी मन से मन की डोरी। हाँ, तन्ने तीन टाइम भोजन भी, हाँ। तन्ने तीन टाइम भोजन भी महकदार चाहिए सै। हम तो दलिया या खिचड़ी एक बार बना लें, हाँ। उसे ही तो नाश्ते में लें। अच्छा। और उसे ही लंच में लें हैं। अच्छा। और उसी का डिनर कर लें। हाँ। म्हारे तो या तो दलिया मिलेगी या खिचड़ी, और तीनों टाइम भोजन वो ही चलेगा। अब तू बता। मतलब तीन, सुबह दलिया बने है। हाँ। सुनियो भैया। हाँ। और उसे ही सुबह को, और उसे ही दोपहर को, और उसे को शाम को। हाँ, बिल्कुल। हैं? उसे ही। कदी उसमें भाई दही गेर लें और कभी उसमें दूध गेर लें, कभी वैसे ही चला दें। 36 प्रकार के भोजन ले ले। ना। 36 प्रकार के भोजन। तू खाती होगी 36 प्रकार के भोजन? 36 प्रकार के भोजन बनाऊंगी। ना, यहाँ नहीं मिलने का मटेरियल। मटेरियल भी ना मिले। ना। मटेरियल भी हम ही ले आएंगे, बता। अब तो हम भी भर ले। तेरे घर की एक कौडी भी नहीं लाण दूं मैं। अच्छा। बिल्कुल। तो सुन। हाँ। हमें नहीं चाहिए, ना तेरा दलिया चाहिए, ना तेरे 36 प्रकार के भोजन चाहिए। खिचड़ी? भाई साहब, बता दूं मन्ने के चाहिए? बता। हैं? ओ बालम का मीठा, बालम का मीठा, बालम का मीठा क्या? क्या चाहिए? अच्छा। बता दूं? अचार कितना कह रही है, अचार भी ना मिले। बालम का मीठा, हो बालम का मीठा बोल रसदार चाहिए क्या? बालम का मीठा बोल रसदार चाहिए सै। ओ मैं निर्धन तन्ने, ओ मैं निर्धन तन्ने, साहूकार चाहिए सै। रोम रोम में बस गया तू भरमार चाहिए सै। ओ मेरे रोम रोम में बस गया तू भरमार चाहिए सै। रह घोर अंधेरा, हाँ? रह घोर अंधेरा, घर में दीवा ना बळे। रह घोर अंधेरा, घर में दीवा ना बळे। तेरे घर में दीवा बलेगा ही कैसे, जब अभी तक तन्ने बाती का जुगाड़ ही नहीं करा, दीवा भी ना तेल का जुगाड़ नहीं करा, ना तेल, ना दीवे का जुगाड़ करा। बाती का जुगाड़ करता तो दीपक जलता। हमसे संपर्क कर। अच्छा। लालटेन बळेगी फिर। हाँ। अरे लालटेन कह रहा है। तू कैसे? जगमगा। एक बार ब्याह की हामी भर, हाँ, ना तेरे घर में 1100 वाट का बल्ब जला दिया था। हाँ, पूरी लड़ी। कैसे जलावेगी? कैसे जलावेगी? रह घोर अंधेरा घर में दीवा ना बळे। रह घोर अंधेरा घर में दीवा ना बळे। ओ मेरे चंद्रमा सा, ओ मेरे चंद्रमा सा चेहरा घर में उजियारी करे। ओ मेरे चंद्रमा सा चेहरा घर में उजियारी करे। यानी कि जिसका चेहरा ज्यादा गोरा होता है, हाँ, समझ गया। वो अंधेरे में भी दिखाई दे। अरे छोरा समझदार है, न्यू तो न्यू रे, हाँ, हाँ। पर सबसे बड़ी प्रॉब्लम बता रहा हूँ। सबसे बड़ी प्रॉब्लम पे बता, तेरी सारी प्रॉब्लम सॉल्व करूंगी। बता दूं? हाँ। मेरे मात पिता हैं अंधे। अच्छा। मेरे मात पिता से हटके मन मेरा तेरे में घले। मेरे मात पिता से हटके मन मेरा तेरे में घले। भाइयों, अब के ऐसी बात कह दूंगी या सबसे कहता मैं ताली बजानी पड़ेगी। अच्छा। यदि बात सही हो तो। ऐसी बात कहूंगी, तैयार हो सब ताली बजाने के लिए? ऐसी लाइन आ रही है, अब के संभाल लियो। हाँ, बता। मेरे मात पिता से हटके मन मेरा तेरे में घले। मेरे मात पिता से हटके मन मेरा तेरे में घले। उन्हें शिव गोरा, उन्हें शिव गोरा। ठीक है, पिताजी ने तो शिव शंकर भगवान समझूंगी। अच्छा। और माता जी ने बिल्कुल पार्वती मैया। अच्छा। उन्हें शिव गोरा, ओ उन्हें शिव गोरा, ओ उन्हें शिव गोरा समझ के मेरा सिर चरणों में रहे। उन्हें शिव गोरा समझ के मेरा सिर चरणों में रहे। ओ उन्हें शिव गोरा समझ के मेरा सिर चरणों में रहे। हाँ, कदे फेर लड़ै इसा प्यार, कदे फेर लड़ै इसा प्यार बरकरार चाहिएगा। वचन दे दे। वचन लेवेगा। और नहीं तो थारा ऐसा मामला हो। हाँ। अक शुरू शुरू में तुम दो चार महीने तो देख ले, देख ले, देख भाभी कैसी बात कहवेगा, कैसा मामला हो हमारा। दो चार महीने तो तुम कहना भी मानो। हाँ। और फिर तुम म्हारे सिर पे बैठो यहाँ। देख ले। इसलिए वचन इन्हें म्हारे बिना सरती भी नहीं, और देख ले के खोट निकाल रहा है। या बात सही है, आधे से ज्यादा परेशान है मेरी ढाल। चल वचन देवेंगे, वचन ले। ले, दे तो वचन। एक, दो और तीन वचन ले। ठीक है, फिर लड़ेगी तो नहीं? ना, बिल्कुल वचन सारी जिंदगी? बिल्कुल सारी जिंदगी। अच्छा। ऐसा ही प्यार बरकरार रहेगा। पर तुझे भी लेना कोई वचन? क्या है? कदे फेर लड़ै इसा प्यार बरकरार चाहिएगा। कदे फेर लड़ै इसा प्यार बरकरार चाहिएगा। के सुन रहे हो, तम भी तो बोलो कुछ। देखो तमें याद है के ना, कदे फेर लड़ै इसा प्यार। अरे तमें तो याद है भाई। हाँ, हाँ तो। इसने कहा कदे फेर लड़ै इसा प्यार बरकरार चाहिएगा। दे दूं इसकी बात का जवाब भाइयों, दे दूं इसकी बात का जवाब। तो एक वचन मन्ने भी दे दे। तू भी लेगी? हाँ। अब तू नीचे आ जा, अब तू नीचे आ जा। हाँ। नीचे? हाँ। नीचे, नीचे कर ले, ऊपर नुकसान खरबूजे का ही है। हाँ, नुकसान चाहे किसी का भी हो, पर वचन लेके छोड़ूंगी। अच्छा। कहिए। कदे फेर लड़ै इसा प्यार बरकरार चाहिएगा। तो घर में औरत का, ओ घर में औरत का, अब का ताली तमें भी बजानी है सारियों ने। थारे फेवर की बात कर रही हूँ, और न्यू मत ना सोचियो हमें ना बजानी, तमें भी बजानी है। ये वचन मेरे से ले रही है, हाँ। हो घर में औरत का, हो घर में औरत का, हो घर में औरत का आदर और सत्कार चाहिएगा। घर में औरत का आदर और सत्कार चाहिएगा। घर में औरत का आदर और सत्कार चाहिएगा। मैं निर्धन तने, ओ मैं निर्धन तने साहूकार चाहिएगा। मेरे रोम रोम में रम गया तू भरतार चाहिएगा। मेरे रोम रोम में रम गया तू भरतार चाहिएगा। आगे। क्या है? मेरे स्याल दुसाले, मेरे स्याल दुसाले ना कंबल पास में। अच्छा। मेरे स्याल दुसाले ना कंबल पास में। मेरे स्याल दुसाले ना कंबल पास में। कोई बात नहीं। यानी कि रिजाई भी मेरे पास में नहीं है। कोई बात नहीं, कोई बात नहीं। बस गूदड़ी है, गूदड़ी। उसी में ही हमें भी सुवा लिए। खटखमल हो रहे हैं। उसमें वो गठुल्लड़ से लिकड़ जा। वो भी टूटी हुई है मतलब? टूटी हुई है। अरे मका बिल्कुल टिका ही पड़ा। खटमल भी तो हो रहे हैं। हैं? हाँ, बिल्कुल। सुन। अब बता क्या इंतजाम करेगी तू? ना तेरी रिजाई चाहिए, हाँ। ना तेरी वो फटी गूदड़ी भी नहीं चाहिए। अच्छा। उसने भी तू ही ओढ़ लिए। अच्छा। या उसने भी अपने माँ बाप को नहीं दे दिए। अच्छा। मन्ने जाडा ही नहीं लगे। क्यों? ऐसा कितना? मैं तो अपने जुगाड़ अपने आप कर लूंगी जाडे का। के जुगाड़ करेगी तू, ये बता। जुगाड़ करेगी? बैठे। हाँ? बैठे रहे। ले। हाँ। के जुगाड़ करेगी, बताइए। बता, तू बता पहले, तेरे कुछ है के ना? ना। क्या है? मेरे स्याल दुसाले ना कंबल पास में, मेरे स्याल दुसाले ना कंबल पास में। बता दूं के जुगाड़ करूंगी? हाँ, कह। भाभी बता दूं? अरे हाथ ऊपर करके बताओ कौन कौन सी सुन रही है बात ने? सब सुन रहे हैं। मैं झोंपड़ी में, ओ मैं झोंपड़ी में, ओ मैं झोंपड़ी में सो लूंगी थारी निवास में। ओ मैं झोंपड़ी में सो लूंगी थारी निवास में। मैं झोंपड़ी में सो लूंगी थारी निवास में। ओ मैं झोंपड़ी में सो लूंगी थारी निवास में। शादी तो हो जान दे, तेरा ताऊ देख रहा है। ताऊ तो बहुत दूर बैठा, ताऊ को मेरे को कम चमके है। अच्छा। हाँ। सुनसान घर है, डेरा ना कोई आस पास में। सुनसान घर है, डेरा ना कोई आस पास में। इस टेंशन ने भी दूर कर दे। वहां तो तेरी सखी बिल्कुल सहेली। टेंशन फ्री हो जा। सखी सहेली होंगी। हाँ, और तेरा बस तेरी एक बार हामी भरने की देर है। अच्छा। हाँ। फिर क्या करेगी? बिल्कुल टेंशन फ्री हो। बता। जो उदास हो रहा है। अच्छा, तेरा जी लग जाएगा यहाँ? अरे खूब जी लग जाएगा। अच्छा। तू बता एक बार, देख क्या जुगाड़ करूंगी। सुनसान घर है, डेरा ना कोई आस पास में। सुनसान घर है, डेरा ना कोई आस पास में। सुनसान के, तेरा तो घर शमशान हो रहा। बस ऐसा ही है, शमशान। भूत प्रेत लेटे। बिल्कुल। तो जुगाड़ करता ना अभी तक कोई। बता ना। और अब हम बिल्कुल तैयार हैं, हाँ। तो वो अपने आप नाट रहे हैं। बता इसका के इतना मत ना नाटे। और नहीं तो न्यू कहवेगा, हाँ। जब ऊपर जागा ना तो न्यू ने कहेगा कि हे भगवान, हे महादेव, जैसा भेजा था वैसा का ही वैसा ले ले। कोई बात मन्ने ना देखा खा खेल के इस दुनिया में कुछ भी। कर लो बात इससे। भाई बात सही कह रही हूँ। तू इस बात है बता, इसका जवाब दे। यार हमारा हौसला अफजाई करते रहो, हाथ ताली बजाते रहो, कुछ तम भी करके खा लो। हाँ। हैं? बता के जुगाड़ करेगी तू? के जुगाड़ करूंगी? अक बे घर में रमन रमन्नक। रमन्नक? हाँ। अरे बिल्कुल पूरी क्रिकेट की टीम बना दूंगी। ओ, तू रमन्नक कह रहा है? ना लार की लार लगा दी तू। अच्छा। हाँ। सुनसान घर है, डेरा ना कोई आस पास में। सुनसान घर है, डेरा ना कोई आस पास में। ओ तेरे अंगना में भी, ओ तेरे अंगना में भी, ओ तेरे अंगना में भी फूल खिला दूं, घणा उदास है। ओ तेरे अंगना में भी फूल खिला दूं, घणा उदास है। ओ तेरे अंगना में भी फूल खिला दूं, तू घणा उदास है। हाँ, कह करमपाल नई साड़ी, हाँ। कह करमपाल नई साड़ी। बहुत सी औरतें ऐसी हैं, अलग-अलग सीजन में और जैसा मौसम हो वैसा ही कपड़ा पहनती हैं। अच्छा। मानो का घटा हो रही है, आज इस कलर की साड़ी, धूप निकल रही है, आज इस कलर की ना, हमारा तो यही काला चलेगा, चिंता मत ना करे। मार्केट में जाओ, हम ना रंग बिरंगे मांगे तेरे ते। मार्केट में जावेगी इस कलर की साड़ी। अरे मेरा पीहर रहा, मैं अपने पीहर ते ले आऊंगी। तो सुन बता, पीहर की कोई चीज नहीं आवेगी यहाँ। अच्छा। अभी बता दिया, हाँ। अच्छा, हाँ। चल पीहर की भी टाल है तो। हाँ। कह करमपाल नई साड़ी, कह करमपाल नई साड़ी, नया सलवार चाहिएगा। देख, ना तो तेरी साड़ी चाहिए। अच्छा। और ना तेरा सलवार चाहिए। अच्छा। मन्ने ना चाहिए कुछ भी। और? और के तोड़ कर दूं? हाँ, कर दे। कर दूं तोड़ भाइयों? तो सुन ले अब के। कह दूं दोबारा? अब क्या फिर से ताली बजानी पड़ेगी भाइयों? हाँ, कह। कह करमपाल नई साड़ी, कह करमपाल नई साड़ी, नया सलवार चाहिएगा। तोला तोड़ कर दूं, तोला तोड़ कर दूं। हाँ, हाँ। तोला तोड़ कर दूं, कर दूं। तोला तोड़ कर दूं, तू मन्ने गल का, ला तोड़ कर दूं, तू मन्ने गल का हार चाहिएगा। तोड़ कर दूं, तू मन्ने गल का हार चाहिएगा। ला तोड़।